जय भोजपुरी सब भोजपुरिया श्रोतागण का हमनी के तिवारी ब्रदर्स यानी हम जीजी तिवारी जी हम अंकित तिवारी का हाल बाप सबके सब कोई के प्रणाम करते हैं। आशा करते हैं आप लोग बहुत बढ़िया होखम जा और एक बार फिर से आप लोग का स्वागत है आप लोग का भाषा देसी रिएक्शन चैनल पीएफसी रिएक्शन बताया आप लोग के बीच में लेके हाजिर बन जाए खेसारी लाल यादव जी के मतलब 3-4 दिन पहले ही एक अनाउंस कर दिया गई रहे वीडियो आई एक टीजर टिप्स भोजपुरी पाई रहे जी भैया डीजे लगा के गरियाई बस जे भी होई ओकरा डीजे लगा के गरियावे के हां तो ई बस डीजे लगा के गरियावे के बाद गाना जे भी छेड़छाड़ करता है डीजे लगा के गरियावे के बाद चलिए देख लीजिए खेसारी लाल यादव की गाना लगाते रहे बा बेकरारी बढ़ल बाटे गाना देखे खातिर वीडियो सुने खातिर काहे जब से टीजर आइल बा देख एकदम और बेकरारी बढ़ा देले बाटे टिप्स भोजपुरी पर रिलीज बाटे नीचे डिस्क्रिप्शन में पूरा वीडियो के लिंक बाटे जरूर देखम जा नहीं देख लेता बाकी एकरा बारे में बात करियो त गाना लिखे वाला भी गाना हमरा के भैया के बताओ तो बहुत पहले के गाना बहुत पहले गाना सब बहुत तरह के लोग दर्शक पसंद के लिए रहे सुनले रहे ऑडियो ही जब इतना धमाका कर देला तो वीडियो त लाजवाब होइबे करी लिखे वाला भी यादव राज जी गाना के लिखले बड़े आर्य शर्मा जी म्यूजिक देले बड़े और खुशबू तिवारी जी खेसारी जी के साथ देले बड़ी गावे में सबसे बड़ बात बा खुशबू तिवारी की आवाज फीमेल में सुने के मिला था बहुत दिन बाद और कौन आप लोग रिएक्शन देखेंगे चाहते हैं जरा नीचे कमेंट में जरूर बताइए जा दूसरा का चैनल भोजपुरिया रिएक्शन के सब्सक्राइब कर लेना वहीं पे भी आप लोग का रिएक्शन देखे के मिली यदि रिएक्शन पसंद आता तो ज्यादा से ज्यादा लाइक करी जा शेयर करी जा चलिए स्टार्ट करी जा लेट्स प्ले शुरू कर ली टिप्स ओरिजिनल अपने से टीजर में लग रहा दस बड़ा चला दे सर जी के तुम गुस्सा में वाले जल्दीबाजी में वाह वाह सब यूनिक सीन बा अचानक से फॉरवर्ड हो गया ये बनाओ भी बा छोड़ द तू पीछा शादी भइल हमर फिक्स हमारा से प्यार के तुलना बाबू रेस ये सब पर दी बा मतलब दी हीरोइन के चेहरा पर हंसी नहीं छोड़ का द तू पीछा शादी भइल हमर फिक्स हमारा से प्यार के तुलना बाबू रेस तोहरा के देतनी हम तक सा तोहरा के देतनी हम तक सा तोहरा ई सलाम बिजल के गोलिया ये लाइन हिट बा यो जियो बवाल यो गजब स्टेप रही खेसारी लाल जी अच्छा मतलब मुकाबला वाला तो बनाता है लगा दे हमरा से अब कोनो करना सा तुम जदी करब बिगड़ जाई दासा गुस्सा वाला लोग अरे हमरा से गजब अपने दिल जीत लेला जदी करब खेसारी जी के ठुमका जाई दासा धमकी से तो हटाया बहामना डराई बहो कोई पर जवान हमारा से सबके बताई बहो अति न करा हो बोलतनी का अति न करा हो पता को लोग देखा जहिया बारात तो तोहरा ई सलाम बिजल के गोलिया जहिया बारात तो हरियाली सना डीजे लगा के गाड़ियारी बिहार गजब अरे वाह तांडव कर रहा है शंकर के लिए सुपर चलो घर के छोटा छोटी लग जा ऐसे न हो खा तू हमसे नाराज हो बुझ मजबूरी हमारे यादव राज हो ऐसे न हो खा तू हमसे नाराज हो बुझ मजबूरी हमारे यादव राज हो मंगिया तोहार सुना जा नया पता टिकाए न दे सुभुला भेटहरा दुआरी पर हम तो लिखाए क्या लाइन बा सोनू खेसारी न बनबे रहो सोनू खेसारी न बनबे रहो जहिया बारात तोहरा ई सलाम जो जहिया बारात तो हरियाली सना डीजे लगा के गाड़ियारी बिहार
एकदम मुंह देखा रे गजब। जियो खेसारी लाल तार जवाब नहीं है। ये सब तो एक्सप्रेशन और ये जो नौटंकी करे ना दर्शक के दिल छूले वाला और मजा आ जाला। भोजपुरी के कोनो वर्ग के पसंद आवेला। इनकर कलाकारी, इनकर नौटंकी, चाहे बूढ़ होगा, जवान होगा, बच्चा होगा, सबके अच्छा लागेला। इ नहीं के इनका जो नी काम करेले, एक्टिंग करेले, नौटंकी करेले, उ कोनो एज लिमिटेड बाटे। भाई आदमी देखिए इनकर काम जोन बाटे सब कोई देखेला, सब कोई पसंद करला। बहुत लाजवाब रहे, बस वीडियो थोड़ा नॉर्मल रहे, उतना कुछ ज्यादा कुछ मतलब एक ही लोकेशन पर लागल बा। बजट वाला ना लागला। लेकिन गाना इतना मजेदार रहे कि गाना अपना में डुबा लेला सा। और खेसारी जी के एक्टिंग जोन बाटे कैले बाड़े तनी हीरोइन नॉर्मल लगल है, हीरोइन मतलब टक्कर ना दे पैली है एक्टिंग में। थोड़ा नॉर्मल लगनी है, चेहरा पर हंसी उसी थोड़ा और लगे, शायद कोशिश कैले बाड़ी। लेकिन दोनों आदमी के मिला के सब जबरदस्त बा। सबसे बेहतर में सब काम खेसारी जी के बाटे, काहे के बहुत बेस्ट रहे। और कोई के काम नॉर्मल ठीक ठाक रहे। और काहे उम्मीद तनी ज्यादा आदमी कैले रहे, काहे 3 दिन पहले एक अलाउंस भई रहे टिप्स भोजपुरी सार और बड़े चैनल सा होता है तो कुछ ज्यादा उम्मीद आदमी कैले रहे, लेकिन उतना उम्मीद पे खारा ना उतरला। बाकी सब मिला के जबरदस्त बा, गाना जबरदस्त बाटे। हम बात करनी जन क्वालिटी कमी की जन बात करिए जैसे जन वीडियो आता वो टाइप के, बाकी सब मिला के गाना एकदम बवाल बा, सुने लायक बा, देखे लायक बाटे, इंटरटेन कर देता। सब देखे के बाटे, यादव राज के शब्द जो के लिखले बाटे कमाल के बाटे। खेसारी जी के एक्सप्रेशन, स्टेप, डांस सब देखे के मिल गई बा। और लास्ट वाला एक्सप्रेशन तो दिले जीत लेता है मजा आ एकदम। गेल एकदम कॉमेडी सीन देख के। तार का गाना बा बहुत शानदार गाना के बनावल गेल बोलबे। जे भी बनैले बा वीडियो डायरेक्टर बाटे, वीडियो डायरेक्टर के नाम हम ना पढ़नी। बहुत शानदार ही गाना के बनैले बा। डांस देखे के मिला था हर एक स्टेप पर, हर एक धुन पर, हर एक म्यूजिक पर, मतलब एकदम शायद मैचिंग। डायरेक्टर लोग के नामे नहीं दियल गेले में, खाली हाँ। सिंगर अपने नाम दियल गेल बा। जे भी कहले बा बहुत अच्छा बढ़िया लगा। बाटे, नहीं दियल गेल त खेसारी लाल एकदम ऐसा नाम तो ले लेती जे भी होखस, थोड़ा सा नॉर्मल रहे। बाकी कंपनी के बजट के ऊपर होला कि कितना बजट लगा रहा बा। तो चलिए आप लोग के रिएक्शन हमने कैसा लगा नीचे कमेंट सेक्शन में बताइए। मिलते हैं अगला रिएक्शन में, तब तक के लिए जय भोजपुरी, एकता बना के रखी जाए।